अइसे आदमी कई झन दूसरा के बिगाड़े करे बर मरत। कतको कथा सुनही, कतको धर्म के बात ला बताबे, तब ले ओकर मन ह साफ नइ हे ना। हाँ, काकरो चीज ला देख के पटपटी मारत हन, काकरो घर कुरिया ला देख के पटपटी मारत हन। कइसे? काकरो गहना ला देख के ओकर आँखी फूटत हे। एकदम कइसे करबे ते? इही तो दुनिया के प्रपंच हे। अउ उही सुधारे बर कथा होत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक कनी अउ बढ़ाबे, बेस मत रहा। ट्रेबल, मोला ताकत लागत। सेट नहीं हो पात यार। देख, सेटिंग ला बना, बना। कल बढ़िया रहिस। आज बाजा वाजा मन ला सब बना। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। तो चलो ताली बजा के दो नाम संकीर्तन, ओकर बाद फिर आगे कथा प्रसंग। भगवान के नाम गाओ, ओकर बाद फिर आगे कथा प्रसंग प्रारंभ करबो। सब ला ताली बजाना हे, मन आनंद हो जाए। हाँ, संदेश हे, भाग बली के ठेला के पास बैठे हे। हाँ, ओमन बाड़ा म जाओ कहात हे। हाँ, ओकर बैठी ते मन बाड़ा म जाही। भाग बली के ठेला कते करे? हाँ, वो ठेला वाला मन, हाँ, जाके बाड़ा कर जाके बैठ जाओ भैया हो। हाँ, लड़का मन, हाँ, निवेदन हे, तुमन जाके वो बाड़ा के तीर में बैठाओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सीताराम जप ले अवधपुर के सुवाना, सिया राम बोल। सिया राम जप ले अवधपुर के सुवाना, सिया राम बोल। राजा राम जप ले वृंदावन के मैना, सिया राम बोल। राजा राम जप ले वृंदावन के मैना, सिया राम बोल। अवधपुर के सुवाना, सिया राम बोल, बोल वृंदावन के मैना, राजा राम बोल। अवधपुर के सुवाना, सिया राम बोल, बोल वृंदावन के मैना, राजा राम बोल। सिया राम जप ले अवधपुर के सुवाना, सिया राम बोल। सिया राम जप ले अवधपुर के तू बस सब बोले लागी। बाजा पे जगह बाजल बंद कर। सीताराम जप ले अवधपुर के सुवाना। सुआ काला कथे? अइसे, ये आत्मा सुआ हे, ये तन ह पिंजरा हे। अइसे, अवध के सुआ सीताराम कथे। वृंदावन के सुआ हे नी, राधे श्याम कथे। अउ लंका के सुआ अल्ला लल्ला कथे। त लंका के सुआ मत बनाओ, हे नी, वृंदावन के सुआ बन जाओ, अयोध्या के सुआ बन जाओ, सब ला भगवान के नाम गाना हे। त गा, सीताराम जप ले अवधपुर के सुवाना, सिया राम बोल। सिया राम जप ले अवधपुर के सुवाना, सिया राम बोल। वृंदावन के मैना, राजा राम बोल। वृंदावन के मैना, राजा राम बोल। अवधपुर के सुवाना, सिया राम बोल, बोल वृंदावन के मैना, राजा राम बोल। अवधपुर के सुवाना, सिया राम बोल, बोल वृंदावन के मैना, राजा राम बोल। अवधपुर के सुवाना, सिया राम बोल, बोल वृंदावन के मैना, राजा राम बोल। अवधपुर के सुवाना, सिया राम बोल, बोल वृंदावन के मैना, राजा राम बोल। सिया राम जप ले अवधपुर के सुवाना, सिया राम बोल। सिया राम जप ले अवधपुर के सुवाना, राजा राम बोल। प्रेम से बोल दुर्गा मैया की। हेलो। ये माइक ला, एला टांगे हे का? पूरा दब जात हे यार। बाजा सुनात नहीं। सेटिंग नहीं बन पात हे। हेलो। हेलो। जो चाहिए ते नहीं मिला। बाजा सुनात नहीं। तुम्हर धार बने जात हे। हेलो। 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 Hello. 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 Outer के सब। बाजा में सुनात नहीं। तन व्यर्थ न गवाइए, भजत रहो रघुवीर। इहा तन व्यर्थ न गवाइए, भजत रहो रघुवीर। इहा तन व्यर्थ न गवाइए, भजत रहो रघुवीर। इहा तन व्यर्थ न गवाइए, भजत रहो रघुवीर। राम नाम संसार में सहारा हमारा, सहारा हमारा। राम नाम संसार में सहारा हमारा, सहारा हमारा। भंवर में डूबी नैया को, भंवर में डूबी नैया को, देते राम किनारा। राम नाम संसार में सहारा हमारा, सहारा हमारा। राम नाम संसार में सहारा हमारा, सहारा हमारा। सहारा हमारा, सहारा हमारा। सहारा हमारा, सहारा हमारा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। तो सुंदर कल कथा प्रसंग चलत रहिसे, शिव जी अउ पार्वती के विवाह होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। विवाह होगे अउ नावा नेवन नइ लेवा के लानत हे, तब बेटी विदा करथे, तब सबले ज्यादा कोन रोथे वो? मौसी ह, मार गारी खवाहू का? मौसी रोही कहीं आयो। वो टिकान टिके हे तेकर सेती रोथे बिचारी। सही नहीं? कोन रोथे ज्यादा? बेटी विदा करथे त कोन ला ज्यादा दुख होथे? माँ ला। वो फॉर्मेलिटी हे, घोरहा मत रख। अच्छा मुंह सौंपी ततकी जुआन। मैं का करूं बेटी? देखो गा, 108 गाड़ी बलाओ गा। ये दांत वांत ला चाबत हे कहे। अब एक एक कनी डेरोठी निकल ही नहीं। तहन उही दाई उठ जाथे, "ई रमेश्वरी, रोटी पीठा सकलो नहीं आ।" ओला रोटी दुखे, बेटी दुखे कथे। कइसे? पर घर ले हमू आए हन, अउ पर घर जात तेकर बर का रोना? तब बेटी विदा होथे, सबले ज्यादा कोन रोथे? पिता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हृदय 36 टुकड़ा हो जाथे, भले ओकर आंख में आंसू नहीं दिखे, लेकिन हृदय कचोटथे। कइसे? बाप के दुलौरिन बेटी अउ महतारी के दुलौरा बेटा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त तो माता मन दतक कसम खाथो, कहीं बात होगे, एको दूधी बात नहीं, पति पत्नी में, त माता मन कथे, "हमू बाप के बेटी हन।" तो डेरोठी नहीं खुंदान कहात रहा। अरे आ ना रे, भीतरी धान नहीं जान। ए रे लुटरू पुटरू बेटी समझे। अइसे कहे। बाप के कसम खाथव तुमन। कइसे? हमन झगरा होथन त दई कसम खाथन। माँ कसम रे, कसम खाथन। कइसे? हमन दई कसम खाथन। छोकरा मन। अउ तुमन ह ददा कसम खाथो, बाप के दुलौरिन बेटी, अउ महतारी के दुलौरा बेटा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात ददा, पार्वती मैया ल विदा करिस नहीं, हिमांचल महाराज के आत्मा दुखे लगे बेटी। हाँ, अब पर घर जात हस, नादिया बगिया म बइठार दिन, अउ चले लगे गा। त लेवा के लेगत हे शंकर जी हे ना, त लहुट के देखिस नहीं पार्वती ला, न ओकर सन गोठियाइस नहीं। हाँ, लक्ष्मी लेवा के लानत हव, त देखव कन्हो कर ओकर चरण के धूरा मत परे। तोरे घर में ओकर पाँव परही, तब तो लक्ष्मी कीमत हे। कइसे? वो लेवा के लानत हव ते लक्ष्मी, तब तो कलश राखे रथन, नावा नेवा नी लाथे त मुड़ी ल डोलाव। तुमन आए त नी उंडाय हो। कइसे? बहू आथे त कलश राखे रथे। ले बेटी ला उंडा दे। गृह प्रवेश का। कइसे? वो लक्ष्मी बरोबर। हाँ। शादी होके आबे त, अउ आ 17 झन ला बनात रबे ते, अउ वो तो उंडा डारे हे, अउ काला उंडाही हो। बना के आथे ते नी उंडाय ददा। शादी हो जाथे ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी ओकर सन गोठियाइस नहीं, न लहुट के देखिस नहीं गा। नादिया बइला म बइठे, वहू चुप, वहू चुप। पार्वती कथे, "ये कइसे हुंके न भूंके दई?" हैं? भले उहाँ बरतिया घरतिया सब रहिते, भले नी गोठियाइस। अभी दुई दू हन त नी गोठियाइस। देख, देख, शिव जी नी गोठियाइस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब आजकल कइसे? वो फल दान होत देरी हे। फल दान होई तहन नंबर सेंड हो जाथे। हाँ, गोठिया। हाँ, 12 बजे, 2 बजे रात ले, अउ सबो ला गोठिया डारे। अउ साल भर में, है नी, साल भर के बाद शादी करबो कही त फेर अउ गए मुड़िया में ठोके। इतना गोठियाही, है नी, रोज गोठियाना हे, त सबो ला गोठिया डारे। अब बिहाव हो आवे त काला गोठिया। वो तो रोज गोठिया हे, पति सन झगड़ा हो, कोई कारण नहीं। एला समझाओ, ये जब ले मोबाइल आहे नी, पूरा दुनिया ल बिगाड़त हे। पति अउ पत्नी में प्रेम नहीं हे, भाई अउ बहिनी में प्रेम नहीं हे, परिवार में सुमति नहीं हे। ये मोबाइल बिगड़े। प्रेम से बोल दुर्गा मैया की। घर वाला कमा के आथे दिन भर, हे नी? अउ दिन भर में कमा के आथे, तब हाँस के लोटा में पानी दे दे। हाँ, ले गोड़ हाथ धो ले, मैं चाय बनाथों। त नहीं, वो आहे ते आय रहा, बइठे, हे नी? भोजन बनाथे रसोई कमरा में, भोजन बन गे त उहिच कर ले मैसेज कर दे, खाना खाओगे क्या जी? कही। कइसे? अब मैसेज करबे त ओतका टाइम नहीं हे। पति बर लोटा में पानी धर के जाते, खाना खा लेते हो महाराज। अइसे कथे त वो नी खवइया घलो खातिस। अब ते मैसेज करबे त ददा के नी लागत हे। भइगे नी खाओं कही। तहन वो कही, मैं खा के सो रही हूँ, त सूत जा, मर जा। होगे ना टेंशन? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पति ओती मुंह करके सूत गे, पत्नी एती मुंह करके, वो अपन संगवारी कर फोन करत हे, वो अपन संगवारी कर, दू चार दिन में मनमुटाव होगे, तलाक होगे। कारण का? ये सब बात। अपन अपन, हाँ, काम ल बनाओ, वो मोबाइल बने हे त उपयोग बर, दुरुपयोग झन कराओ। जीवन में दरार मत आए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आजकल उसने चलत हे, नंबर सेंड होगे, महीना भर, साल भर बात करे, अउ शादी हो गई त सबो ल गोठिया डारे। वो काम बुता म नी जाही त तो ठेका रखत रही तोला। अब काम बुता म जाथे तहन झगड़ा शुरू हो जाथे। आन दारी कइसे गोठियास हे? अभी कइसे? तोला काला बोझ होही, वो कमाई नी जाही त। ई जीवन के दुख हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त बोलना ओतकी चाहिए जतका जरूरत हे, हे नी? हाँ, जतका बोलत हस ना, ओतकी में संतुष्टि मिल जाए। अतका झन बोल के कोनो असकटा जाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जबान ला ब्रेक दे के रखव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जतका जरूरत हे, ओतकी गुरुदेव, 2 मिनट के समय। जी, जी। हेलो, हेलो, सभी भाइयों एवं से निवेदन है कि कृपया करके आप लोग बाड़ा में जाएं, लेडीज लोग आगे पूरा खड़े हैं, आपसे करबद्ध निवेदन है, बाड़ा में पूरा जगह है, जितना यहाँ लड़का बैठे हैं, सबसे करबद्ध निवेदन है भैया, आप लोग बाड़ा में जाकर बैठ जाए भैया, आप ही लोग का कार्यक्रम है भैया। लेडीज लोग, बच्चे लोग को लेके आ भी नहीं पा रहे हैं भैया। और इधर से भी लड़के लोग से निवेदन है, बाड़ा में जगह है, आप सबसे विनम्र निवेदन है, जगह का अभाव है, आप सबसे बारंबार निवेदन है भैया, बाड़ा में जाएं, शांति व्यवस्था बनाकर कथा को सुचारू रूप से आगे बढ़ाने में सहयोग प्रदान करें। कृपया शांति व्यवस्था, शांतिपूर्वक। भैया, आप लोग बाड़ा में जाएं भैया। लड़की लोग अभी रुक जाएंगे। महिलाएं, दीदी, माताओं से अनुरोध है, कृपया अभी वहीं थोड़ा देर रुक जाएंगे। कृपया शांति का परिचय देते हुए आप सबसे विनम्र आग्रह है, बाड़ा में जाएंगे। ये कथा आप सबका है। भैया, आप लोग से भी निवेदन है, बड़े भैया, आप लोग से निवेदन है, बाड़ा में भैया रास्ता छोड़ दीजिए भैया, आने जाने के लिए। रास्ता बस छोड़ दीजिए, आप सबसे विनम्र निवेदन है, आने जाने के लिए रास्ता छोड़ दीजिए। गुरुदेव, कथा प्रारंभ करो। Hello, hello. हाँ, माता मन, आगे बढ़ जाओ, आगे जगह है, बैठो आप। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। राम नाम उतर गे अउ शिव जी बइठ गे बर रुख के खाल्हे में, अउ माला जाप करे लग गे। ददा, देखव, नावा नावा नी नाने हे, पार्वती भात के पानी नी पीस, नौकर सन गोठियाइस नी। शिव जी बइठ गे, आँखी मूंदे हे। पार्वती एती देखी ते भतका, एती देखी ते चटर्रा। आई, इहाँ घर न कुरिया कहीं नहीं हे दई। आई, न सास, न ससुर, न ननद, न डेढ़ सास। हवे त का, बघवा, बइला अउ सांप। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बघवा गोठियाही त का समझही? हाँ, कही वो बिचारा। बइला, हाँ भाई, हाँ। अउ सांप तो सो भाई सोए। हे नी? हाँ। पार्वती बड़ा दुख हो गे, हे भगवान, ये घर न कुरिया कहीं नहीं हे दई। अब इहिचे हमला राखे हे। एला ओघरदानी कथे, दुनिया लिए देथे, लेकिन एकर कर कहीं नहीं। तब धन धन भोलेनाथ तुम्हारे, कौड़ी नहीं खजाने में, भक्तों को दे हीरा मोती, आपन बसत बिराने में। प्रभु, ये बिराना में बइठे हा। हाँ, मोर सन गोठियात नहीं हन, बतरात नहीं हन। आँखी मूंद के बइठ गे। बर बिहाव भजन करे के मौका नहीं मिलिस होही। तभी मूंदे हे, ते संझा उघारही कहा। वो नी उघारे ददा, वो बइठ गे, बइठ गे जोगी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तागा। जोगी रे, क्या जादू है तेरे प्यार में। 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 सूरत तेरी बड़ी है प्यारी, अखियाँ हैं नूरानी। सूरत है तेरी बड़ी प्यारी, अखियाँ हैं नूरानी। नजर उतारूं तेरी जोगी, जाऊं मैं बलिहारी। नजर उतारूं तेरी जोगी, जाऊं मैं बलिहारी। जोगी रे, क्या जादू है तेरे प्यार में। जोगी रे, क्या जादू है तेरे प्यार में। शिव जी तपस्या करत हे, एक दिन, दू दिन, तीन दिन पूजा करत हे, तपस्या बइठ गे ददा। नावा नावा नी नहा हे पार्वती, नौकर सन गोठियाइस नहीं, न हाथ के पानी नी पीस, पार्वती ल बड़ा दुख हो गे। ये कइसे आँख मूंदा हे दाई? ये आँखी मूंदे हे, एको घंटा त उघारतिस, एक दिन, दू दिन ल कोन कहय, कतक दिन बीत गे ददा। अजी 10 बरस, 10 बरस, अउ बीते अही भांति, बीते अही भांति। चान न जात, चान न जात, दिन अउ राती, दिन अउ राती। चान न जात, चान न जात, दिन अउ राती, दिन अउ राती। बारी बारी हमको एक दिन जाना है, भव से गुजर जाना है। बारी बारी हमको एक दिन जाना है, भव से गुजर जाना है। बारी बारी हमको एक दिन जाना है, भव से गुजर। ताली ला बजाओ। चुपे पथरा के देवता बरोबर बइठे हो। कइसे? पथरा के देवता हाले नहीं डोले वो, हाले नहीं। जे भजत नहीं ते भक भक ले देवला। इहाँ जगह नहीं, पूरा चुप्पे बइठे रहा है। सब ला ताली बजाना है। नी बजाते पथरा के देवता हे का हो? कुछ का हो? तागा। पथरा के देवता हाले नहीं डोले वो, हाले नहीं डोले। पथरा के देवता हाले नहीं डोले। घासीदास जयंती नहीं देखे हो? वहाँ चार झन खड़े हो जाथे ऊपर में। चाची, चाची, चाची। अभी काकरो ऊपर थोरे कोनो खड़े हो हे दादा। कम से कम ताली ला बजाओ, हाथ ऊपर जोरदार ताली बजाओ। जनेऊ पहिरे, खड़ाऊ पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। ये जनेऊ पहिरे, ये खड़ाऊ पहिरे। तरी तहनी। हाथ ला देख कनी टांग। त कई झन अइसे टांगथे, तहन फेर कोचक देथे अइसे। त माड़ी अउ कोहनी में स्प्रिंग फिट हे का? एको कनी भगवान बर बने ताली बजाओ। जनेऊ पहिरे, खड़ाऊ पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। ये जनेऊ पहिरे, ये खड़ाऊ पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। आवत होही बाबा कंठी माला पहिरे। आवत होही बाबा कंठी माला पहिरे। आवत होही बाबा कंठी माला बोल गुरुदेव भगवान की जय। सुंदर। भगवान के जगह म आथो त कम से कम नाम ल गाव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कतक दिन बीत गे, शिव जी तपस्या म बइठे हे ते? 10,000 बरस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। 10,000 बरस ले शिव जी आँखी मूंद के बइठ गे। नावा नेवा नइ लाने हे पार्वती ल ना, ओकर संग गोठियाय नहीं। कते नारी रही, तुमन रहू का? मुड़ी ला डोलाव पथरा हो। कइसे? पति नइ गोठियाही त जीवन बिताबे। एक दिन, दू दिन झन गोठियाय, वो छोकरी पल्ला भाग गे। ए रे माखुर खोसको, तोर असन कतको कही। हैं? कइसे आगे बेटी, बर बिहाव कर रहे हन या? मुड़ी ल डार रखूं, कोंदा बने हे तिहा, हमन अउ बना डारबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक कने, एक कने माँ वंते हो गए। सुंदर। पार्वती मैया ल बड़ा दुख होगे, मालिक, मोला प्रेम नइ करत ते काबर शादी करके लाने? अइसे कहिके पार्वती रोए लग गे, हे नी? त दू ठन चीज देख डारिस शिव जी का, एक तो मुड़ी के माला पहिरे हे ददा, मुड़ी के। पार्वती कथे, "ये ले संसार में गोंदा फूल के माला नइ मिलिस हे, चाहतिस ते धतुरा फूल ल पहिर लेतिस। ये का मुड़ी हे? बेंदरा मुड़ी, कुकुर मुड़ी हे। संसार में हमर बेइज्जती कर दे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक ठन चीज अउ देख डारिस पार्वती का, ओकर जटा में एक झन माई लोगन बइठे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। घरवाली लाने शादी करके तेकर सन 10,000 बरस होगे, गोठियात नहीं। अउ घरवाला तरवा में दूसरा माई लोगन बइठे। अउ ओला देखबे सहिबे? कइसे? तुमन सहू का? अभी तुमन कथा सुने ला आए, अउ तुंहर घर के ददा मन दूसरा माई लोगन ला मोटरसाइकिल में घुमाही, अउ ओला देख डारबे त, अभी कइसे सीट ले कर देव? हे नी, ओकर भागा उजार कर दी। मैं बइठार के ले कथों तोर जांगर नइ चले। कते दुख आई बइठारे हा। अरे वो तो बहिनी वो कथा सुने ला आई, हम का जानन दाई। फट शंका, जल्दी शंका होथे माता मन ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती करेजा म आगी बर गे आई, हमला बिहाव करके लाने हे, न गोठियाए न बतराए नहीं। अब ये कोन माई लोगन ला बइठारे हे अपन जटा म? एकर का बुकिंग रिहिस हे, त हमला शादी करके कान लानिस? यहाँ पार्वती म प्रतिशोध होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये कब आँखी उघारे तेला पूछव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक दिन शिव जी तपस्या जाग गे गा, अउ जागिस ना, तब पार्वती कथे, "भोलेनाथ।" कइसे? "मोर मन में दू ठन संशय हे वो।" कथे, "का संशय पार्वती?" "ये जटा म बइठे ते माई लोगन कोन हे? अउ अघात तोर बुकिंग रिहिस ते हमला शादी करके कान लाने?" यहाँ झगरा म तैयार होगे ददा। शिव जी कथे, "तोला शंका होथे वो पार्वती?" अइसे किहिस वो। एमे शंका का बात हे? आँख के साथ दिखत हे तेमे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कोन माई लोगन हे तेला बता। त तिही पूछ ले न भाई, तोला शंका हे ते। एकर करेजा म तो आगी बरत रहे ददा। पति के, हे नी, 10,000 साल ले गोठियाए नहीं। अउ घरवाला तरवा म दूसरा माई लोगन बइठे हे। अउ ओला देखही त करेजा म आगी नइ बरही, घुसिया गे। हाँ, तो जटा म बइठे ते माई लोगन कोन हे ददा? भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले दे माईलोगन कोन ए ददा? जगत पावनी गंगा। पार्वती कहे लगे, "कस वो बहिनी, तोल बइठना चाहिए ते मोर मालिक के चरण कर बइठ जाते।" कइसे? त मोर घर वाला तरवा म बइठ के डिस्को डांस करत हस। कोन के हबो? अइसे किहिस गा। तब तो कहे लगे, "पार्वती, मैं जगत पावनी गंगा हूँ, मैं पाप नाशिनी गंगा हूँ, मैं त्रिलोक वासिनी गंगा हूँ।" हाँ, घेरी बेरी ये गंगा, वो गंगा किहिस नी, इकर करेजा म तो आगी बरत रहा। ये गंगा, वो गंगा कथस किहिस। दोनों झगरा तैयार हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये गंगा, वो गंगा कथस। मैं तोला चैलेंज देत हूँ गंगा, मैं ऐसे गंगा प्रकट कर दूँ, ते दुनिया में तेरा नाम लेने वाला नहीं होगा। नानमुन बात हे, माता माता मन में झगरा हो गे, त गा, दाई मन झगरा होथे नहीं। से फोरथे। अउ तुही मन सको हमर पिराथे। त हमर छोकरा मन के दिन भर में एक घांव फूट गे तब बड़े। अउ दाई मन जे घांव झगरा होय ते घांव अंगरी फूटथे। वो अंगरी घलो जानथे अब फूटना हे रे कहे। त वो मुंह बाजत देरी हे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती अउ गंगा म बात ठन गे। कहे लगे फोकट के चैलेंज झन कर। अइसे कहत गंगा। कइसे? हाँ। शिव जी कथे, "हटाव न पार्वती, तोरे सेती तो हे।" ओला मुड़ी म चढ़ाते नहीं, न झगरा होतिस नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, शिव जी कथे, "एक ठन अउ चीज हे महाराज।" कइसे? ये का मुड़ी के माला हे? संसार में हमर बेइज्जती कर दे। ये पार्वती घर वाला काला जपथे दई, भूत ल जपथे, प्रेत ल जपथे। ये का मुड़ी के माला हे? ये का मुड़ी बता? बेंदरा मुड़ी, कुकुर मुड़ी। शिव जी कथे, "पार्वती, जानना चाहती?" अब जानबो कहिके पूछत हन महाराज। कइसे? त सुन किहिस, कइसे? नहीं कुकुर मुड़ी हे, न बेंदरा मुड़ी, त का मुड़ी हे? तोर मुड़ी हे किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती कथे, "हमर मुड़ी त हमर में फिट हे, अउ कहाँ के मुड़ी?" शिव जी कहे लगे, "पुनरपि जननम, पुनरपि मरणम, पुनरपि जननम, पुनरपि मरणम, पुनरपि जठरे, पुनरपि शरणम।" पार्वती, तू बार बार जन्म लिया करती है और बार बार मर जाया करती है। और जे घांव ते मरथस, ते घांव तोर मुड़ी ल गूंथ के मैं माला पहिरे हंव। 1, 2, 3, 4, गन। अइसे किहिस। शिव जी मुड़ी म माला पहिरे ते का करे? पार्वती के आज तक ओकर असन कोनो गिरस्ती नहीं होई, न ओकर असन कोई बैरागी नहीं होई। कइसे? कतको सुंदर रहे पत्नी ह, पत्नी मर गे, त पति बर बेकार हो गे। हे नहीं? हाँ, कतको सुंदर रहे पति ह, पति मर गे, त नारी बर बेकार हो गे। कइसे? लेकिन शिव जी संदेश देथे, देखव, सती जल के राख हो गे, हे नहीं? तब ले वो भुंजाय लाश ल धर के बइहा पगला बरोबर घूमिस गा, हे नहीं? जे घांव मरे, ते घांव ओकर मुड़ी ला अपन अंग में लगा। देखव, कइसे? अभी कोनो पति मन ह उसने अपन घर वाली के मुड़ी ला रोहे का? कोई हो सकथे शिव जी सही गिरस्ती? त शिव असन कोनो गिरस्ती नहीं हे, न ओकर असन कोई बैरागी नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये तोरे मुड़ी के माला हे पार्वती। तब तो पार्वती कथे, "भोलेनाथ, त मीच मरथों, मीच जनम धरथों, अब ते नी मरस, ते का पिए दू बूंद जिंदगी वाला पोलियो ड्रॉप?" शिव जी कहिथे, "तू सत्य कहती है पार्वती, हाँ, मोर मरना नहीं होय।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैं राम नाम के अमृत पान कर डारे हूँ। तब तो कहे लगे, "भोलेनाथ, ते मोला प्रेम नहीं करस हो, अउ नहीं करत तब तो मोला मरही बना दे, प्रेम करते त महू ल अमर बना देते।" शिव जी कथे, "पार्वती, तुमने राम नाम का चाहना च नहीं किया, अब बिना मांगे कोई चीज ला कोनो थोरे दे देबे गा, अरे मांगही तब देबे।" अब तो कहत हूँ प्रभु, अब तो मोला अमर बना दे। त गा, मोला कथा सुना देते भोला, मोला कथा सुना देते, मोला कथा सुना देते भोला, मोला कथा सुना देते, मोला कथा सुना देते भोला, मोला कथा सुना देते राम, मोला कथा सुना देते भोला, मोला कथा सुना देते राम। भगवान की जय। शिव जी कथे, "पार्वती, तोला अमर बनाहूं मैं, अउ तोला अमर बनाहूं तब एक एकर नी बने, इहाँ सांप हे, बघवा हे, बइला हे, अब ये मन अमर हो जाही, तेला पहिली तेला खा दिही। तब कइसे? चल हिमालय के ऊंची चोटी माउंट एवरेस्ट में किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सांप ल हेर के भिंभोरा म डार दिस, बिछी ला डारा पाना म फेंक दिस। हाँ, अउ दोनों झन उतरत हे, आगू म शिव जी, पाछू म पार्वती, त नंदी खड़े हो गे, ठनन ठिनिन। चल महाराज बइठ कथे, गेट आउट, कोई जरूरत नहीं। अमर कथा ल सुनबे अउ जेला पाबे तेन हुमेलबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मोला पार्वती के कथा सुनाना हे। तब पहुंच गे ओ करा बड़े जान विशाल बरगद के रूख हे, अउ उही में शिव जी बइठ गे, अउ पार्वती ल कथे, पार्वती चल सामने में बइठ। देखव, सुनइया आगू में बइठे। कइसे? कहहिं सुनहिं बहुविधि सब संता। हे नी? बोलइया के मुंह देखबे त कथा समझ आथे। कइसे? उसने त तो बइठे हन भई, तुमन ल हमन देखत हन, हमन ल तुमन देखत हव, त कथा समझ आही। हे नी? हे नी? नी लागे कबे त एती मुंह करहूं का मैं? समझबे, पाछू देखबे त नी समझ सकस। त शिव जी आगू बइठार दिस पार्वती ला। चाहतिस ते ओकर धर्म पत्नी बगल में बइठार देतिस, नहीं। श्रोता त श्रोता सन बइठ आगू। पार्वती बइठ गे, त ओतकी जुवार बर रूख में चिरई मन कलोर करत रहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कलोर करत हे चिरई मन, नान नान चिरई, लिटिया चिरई, फुलचुकी चिरई, गोड़रिया चिरई, अउ सब जीव मन भगवान के नाम गात, नान नान चिरई। गोपी कृष्ण, गोपी कृष्ण कहत रहा। हमन नी समझन ते मन चांव चिंव करत हे कथन। भगवान के नाम लेथे हर जीव ह। नान नान चिरई रहिथे, गोपी कृष्ण, गोपी कृष्ण कहे। हव। एक ठन तीन टाइम चिल्लाथे, बिहनिया, मंझनिया, संझा। खेत खार जाबे त श्याम, श्याम, अइसे कहत रहे। तक गतक सुंदर लागथे, हे नी? एक ठन वहाँ बादर में चटक गे कइसे दिखथे। हव, लमगोड़ी चिरई कथे। अई कन्हैया हे वो, सिंह। अई कन्हैया हे वो, सिंह। अइसे कहे, सिंह कथे तहन चटक जाथे। ये बादर में चटक गे हे का जी कहे के लगे। हे नी? अउ वो चिरई उतान सुतथे, रामायण में वर्णन हे ओकर। कइसे? अइसे गोड़ ल टांग के सुतथे वो चिरई। सोज नी होय, गोड़ अइसे टंगाए रथे। अउ चिरई मन पूछिस, "ते कइसे अइसे टांग के सुतथस भइया गोड़ ला? हमन तो टांगथन ते उलंड जथन।" वो चिरई कथे, "तुमन नी समझत हो रे, कइसे? अतका बड़ बादर ऊपर में टंगाए, अउ सब झन सुते हे, अउ गिरही त चपका जबो तेकर ले मैं इमे आ राजी, मोर गोड़ में कहे।" चिरई के रोके सरग रुकही गा। रावण के अहंकार के बारे में उपमा दे हे तुलसीदास महाराज। ये चिरई जइसे वो ब्रह्मांड ल संभाल दूं कहाथे ना, तइसने रावण में एके झन होके वो मरत रहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आखिर में मृत्यु प्रदान होइस। हाँ, तो ब्रह्मांड ल चलाने वाला, ब्रह्मांड के नायक महाकाल भगवान शिव जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ उही आदि पुरुष हे, ओकर अंत वंत नहीं होय दादा। हाँ, जे ओकर पीछे लगही तेकरे अंत हो जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी देखिस ते चिरई मन कलोर करत हे। अब बर रूख में रहे खोर्रा, अउ खोर्रा में मिट्ठू अंडा पारे रहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मिट्ठू अंडा पारे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, दू ठन अंडा पारे रहे मिट्ठू हा। अब मिट्ठू अंडा पारे हे, तेमे शिव जी देखे लग गे, शिव जी देखिस ना। हाँ। तब शिव जी कथे, "पार्वती, तोला अमर बनाहूं मैं, अउ तोला अमर बनाहूं ना, हाँ, त ये जीव मन ल मोला खेदन दे रहा।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये जीव मन ल खेदन दे, अइसे कहि कहे लग गे, निकालिस डमरू, अउ बजाए शुरू करिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मिट्ठू अंडा पार रहा हे, तेमे दू ठन अंडा हा, पीला निकले हे, एक ठन अंडा घोलहा हो गे रहा, मतलब खराब, ओमे जीव नहीं परे। शिव जी ओतकी जुवार डमरू बजाए लग गे दादा। तगा, डम डम डिगा डिगा, शंकर उमा प्रिया। डम डम डिगा डिगा, शंकर उमा प्रिया। संग में भूत लिया, प्रेत लिया, सांप लिया, हाय भोले, डम डम आप डमरू बोले, हाय भोले, डम डम आप डमरू बोले। डम डम डिगा डिगा, शंकर उमा प्रिया। डम डम डिगा डिगा, शंकर उमा प्रिया। संग में भूत लिया, प्रेत लिया, सांप लिया, हाय भोले, डम डम आप डमरू बोले, हाय भोले। महाराज जइसे डमरू बजइस हे, डमरू बजइस त उड़े लग गे ओ चिरई मन। कथे, "अरे, शिव जी के संदेश हे, चलो, उड़बो।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब चिरई मन उड़ गे, घोलहा अंडा ह माड़ गे उहाँ गा, वो थोरे उड़ही भई, खराब हो गे। शिव जी कहे लगे, "पार्वती, ध्यान लगा, कथा सुनाओ।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कथे, "हाँ प्रभु।" शिव जी बोले लगे, "श्री राम राम रघुनंदन राम राम, श्री राम राम भरताजज राम राम, श्री राम राम नर कर्कश राम राम, श्री राम राम शरणम भव राम राम।" पार्वती, मर्यादा पुरुषोत्तम राम अयोध्यापुरी में जनम ली। दशरथ अउ कौशल्या, ओकरे घर में भगवान के अवतार होही। हव स्वामी, हव नाथ, अइसे कहाथे ओ ह। कइसे? त राम कथा होथे, भगवान कथा ना, ओकर कलजुग के दू झन दूत आथे, एक झन के नाम ओंघासी, एक झन के नाम जम्हासी। ये पक्का दुश्मन हे कथा के। हाँ? पार्वती कथा सुनाथे, शिव जी कहे रहा, "ध्यान लगा कथा सुनबे" कहे। "हव स्वामी, हव नाथ," अइसे कहाथे। ओतके जुवार जम्हासी आगे गा। अइसे कहे। अउ जम्हासी आथे तहन ओंघासी गरी ल फेंकथे, "चल दुखई, तोर खटिया ढेकना बलात हे।" वो टूंग ले उठी, घर धार जही, ओला कथा वथा से मतलब नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती के नींद पर गे त शिव जी कथा बोलथे। हे नी? अयोध्यापुरी में राम के जनम होही, धर्म के स्थापना करही भगवान राम। हाँ, पार्वती अइसे कहाथे, "हव स्वामी, हव नाथ," कहत कहत लथर गे, नींद पर गे, अउ नींद परी तब कइसे? कथा चलत रहय तब का होगे ददा? हे नी? घोलहा अंडा में जीव जी पर गे। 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 पार्वती मैया के नींद पर गे, देखव, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कथा सुने ला आथो ना, त सज्ञान बन के रहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये जगह में आथव, त बने सजग से कथा सुनव। पार्वती असन ले नी छोड़िस ओंघासी जम्हासी, हमर असन ले छोड़ही। ये अइसने मोरे असन कथा वाला बलइन गा, अउ कथा चलत रहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आँखी मूंद के घलो कथा बोले के नी होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आँखी मूंद के कथा बोलबे ना, हाँ, तब कई प्रकार के, हाँ, श्रोता जागरूक नी होय ना, बोलइया जागरूक नी होय। वो बंदना, ओकरे सेती में बंदना ज्ञान मूंदथों तहन उघार देथे। ये सुनइया कोई ठिकाना नहीं हे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? एक झन मोरे असन कथा बोलइया ल बलइन, अब बलइन तब कहे लग गे, कथा शुरू करिस बिचारा, आँखी मूंदे हे गा, देखिस त अब्बड़ जनता, तुमन बइठे हो तइसने, अउ शुरू करे हे वो, हरिचंद राजा, तारामती रानी, कहिके रोवत हे बिचारा। आधा बीच में आँखी ल उघार के देखथे, ते सब चल दे रहा। एक झन डोकरी बइठे रहा, एक झन। हे नी? वो कथा वाला कथे, "दाई, मैं कथा शुरू करेंव, गांव भर के रही। कइसे? अब आँखी ल उघारथों, त एके झन बइठे हा, ते बड़ा भक्ति ना।" वो डोकरी माता कथे, "ए गांव कीर्तन वाला।" वो बने किहिस होही। "काय दाई?" कथे, "मैं तोर कथा वथा सुने बर नइ बइठे हंव। त मैं तोला भक्ति न कथों दाई, सब झन गीत हे ते तहूं चल देते। कइसे? मैं तोर कथा कहानी सुने बर नइ बइठे हंव महाराज, त कार बइठे हस? ते बइठे ते चद्दर ह मोरे। कतका जुवार के उठते थम धर के जाते न कहिके बइठे।" त कथा सुने ला आथो ना, त दूसरा के माध्यम से मत बइठो भाई, अपने बर बइठना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे सुंदर। शिव जी कथा बोलत हे, पार्वती के नींद पर गे, अउ नींद परी त घोलहा अंडा म जीव पर गे। त गा, जेमे जीव नी परे, ओकर माता छोड़ के चल दे रिहिसे। कथा के प्रभाव देखव, वो घोलहा अंडा म जीव पर गे, अब मिट्ठू अंडा फोर के निकल गे, तइसने ये दे। हमू धरे हन ना, हमर गाँव, इहाँ कहाँ खोजत रथे। मिट्ठू, हे नी? घोलहा अंडा जेमे जीव नी परे, तेमे राम कथा शिव जी बोलिस ना, ततक पावर ओमे जीव पर गे दादा। अब घोलहा अंडा फोर के निकल गे, तरी ल देखिस ते शिव जी कथा बोलत हे, माता पार्वती के नींद पर गे। ए जीव कथे, "हे भगवान, अतका बड़ शिव जी जगत पिता हे, अउ कथा बोलत हे, त हुंकारू मैं दे देथंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे? हाँ, हुंकारू मैं दे देथंव। त शिव जी कथा बोलत हे, राम जी के धर्म की स्थापना करही पार्वती, त पार्वती तो नींद परे, त ये का कहत हे मिट्ठू हा? हव दादा, अइसे कहिस। हाँ, शिव जी कहत हे, रावण अधर्मी नाश करही भगवान राम हा। हव दादा, अइसे कहिस गा। अउ घेरी बेरी दादा कहिस हे मिट्ठू ना, तब शिव जी कथे, अरे, ये दादा कहइया कोन हे दादा? पार्वती, शंकर जी कही, स्वामी कही, नहीं त भगवान कही। अब ये दादा कथे तो कोन हे? हाँ, हाँ, दार में काला बरी मसाला हे। अब बट ले आँखी उघेर के देखथे, पार्वती नींद पर गे, गुस्सिया गे पार्वती बर। ए पार्वती, झकनका गे पार्वती, अई हमन नींद पर गे रही दई। ई गोठ हे माता मन के, हे नी? हे काली गे रहे कथा सुन लई, नी गेंव दई। अई कथे तहन दई कथे, ये पोगरी गोठ। पार्वती कहे लग गे, महाराज, मोर नींद पर गे रही, तोर ध्यान लगा कथा सुने ल केहेंव का? कइसे? तोर नींद पर गे, तोर से भी दूसरा जीव अमर हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैं पहिली बता रहे हंव, ये कथा ल जे सुनथे, वो जीव अमर हो जाथे। हैं? वो ददा कहत हे पेड़ में, रहा, मोला पता लगान दे, हुंकारू मत देबे किहिस। फेर शिव जी बोलिस गा, दुनिया के उद्धार करे बर राम जी के अवतार होय हे पार्वती, त एकर तो आदत रहा बिचारा के। हव ददा, अइसे किहिस गा। हव ददा किहिस त शिव जी कथे, बा, ये ददा कहइया बड़े रूप में हे ददा। तब तो पिनाक त्रिशूल ला आज्ञा दे लग गे शिव जी। ओकर त्रिशूल के नाम का हे? पिनाक त्रिशूल। तब त त्रिशूल का से बने शिव जी के? शिव जी त्रिशूल का के? लोहा के, तांबा के, चांदी के, सोना के, धुन लकड़ी के। वाह, वाह। शिव जी के त्रिशूल का के बने हे कथो? अरे सोन के, चांदी के, तांबा के, धुन लोहा के, लकड़ी के, कोन से धातु के बने हो? शिव जी के धनुष ह न लोहा के नहीं होय, न चांदी के, न सोना के, न लकड़ी के, त का के त्रिशूल ह? आदमी हाड़ा के त्रिशूल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मइनसे हाड़ा के त्रिशूल हे ददा, त कते आदमी के हाड़ा म अतका पावर हे, जेला देवता मन हथियार बना के धरे हे, त दधीचि नाम के महात्मा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दधीचि अपन शरीर ला दान कर दिस। कइसे? अउ ओकरे हाड़ा के हथियार बना के देवता मन दुनिया के रक्षा करत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वज्र कथे नी, इंद्र देवता धरे हे, ते दधीचि के पकती हे, रीढ़ के हड्डी, ओमे जादा पावर हे। एक वज्र दिही त ओकर बबा नी बांचे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ओमे जीव पर गे हे। कइसे? दधीचि, हाँ, ऋषि महात्मा के ओकर हाड़ा से बने हे त्रिशूल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, एकरे सेती आदमी हाड़ा ला कोनो फेंकाए पाबे, मर गे तोला पाड़ दे, नहीं तो लेस ले। हे नी? अउ दूसरा हाड़ा ल पा जाबे, कुकुर माकर के लंते तंते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लेकिन मइनसे हाड़ा नहीं मिले, ये मइनसे हाड़ा बड़ा कीमती। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हौ, ता, ये तिल देखान वो। ओला देखत हव। आहे बिचारी कथा सुने बर, त ओला देखत हव। ये माता मन के गोठ कहाँचो नहीं सिरा। तीन ठन गोठ, चाहे कथा म जाय, चाहे बर बिहाव म जाय, चाहे फंक्शन में जाय, हे नी, सबले पहिली दूसरा के लुगरा ल देख। अई कतका के मने लुद लुद ले हे। ये तो तीजही हे। त कइसे नावा दिखथे, डामर गोली भर के राखे रहेन संदूक में। उहाँ ल दूसरा को, का साग खाय बहिनी कथे, रखिया बरी मुर्गा तो हे, तहन अइसे कर दी। तोर के झन लोग लइका हे, तो ये पोसबे। ओकर कई झन रहे, तोला का करना हे? कइसे? अभी आओ कथा में तो दूसरा ल झन देखाव भाई। आदमी के देखना हे कबे त फेर गए, वो तो देखई में भुला जाबे। कथा ल काला समझ। प्रेम से बोल दुर्गा मैया। जय। दधीचि ऋषि के हाड़ा से बने, ओमे जीव पर गे। पिनाक त्रिशूल आज्ञा दे लगे शिव जी। पिनाक त्रिशूला, पिनाक त्रिशूल, अतुरा चले जाना, अतुरा चले जाना। तुरंत जाकर, तुरंत जाकर, प्राण हर लाना, प्राण हर लाना। तुरंत जाकर, तुरंत जाकर, प्राण हर लाना, प्राण हर लाना। पाए हो मानव जिंदगी तो राम नाम गा लो। पाए हो मानव जिंदगी तो राम नाम गा लो। पाए हो मानव जिंदगी तो राम नाम गा लो। पाए हो मानव जिंदगी तो राम नाम गा लो। हर दिल में वो बसे हैं, हर दिल में वो बसे हैं, उसे प्रेम से पुकारो। पाए हो मानव जिंदगी, राम नाम गा लो। पाए हो मानव लानबे जा। कथे, "हव प्रभु।" उड़े लगे त्रिशूल गा, अउ उड़िस त मिट्ठू कथे, "हे भगवान, मैं कहीं पाप नइ करे हंव, कथा म सहभागी बन गे हंव। अउ महाकाल मोला मारे बर त्रिशूल भेजत हे। अब जेला शिव जी मारहूं कही, तेला कोन बचाही?" ये उड़े लगे गा, अउ उड़त उड़त भगवान राम के आराधना करे लगे, "प्रभु, राखे राम ते लेगे कोन, अउ लेगे राम ते राखे कोन? मोर प्राण ल बचा दे।" रघुनाथ मैं अनाथ हूँ, तार ले। रघुनाथ मैं अनाथ हूँ। सब ल गाना हे। हमरो पीछे में काल ह दौड़त हे। कब मरबो तेकर कोई गारंटी नहीं। हाँ? त गा, एकरे सेती हर समय भगवान के नाम में ही बिताओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रंग रंग के बीमारी, रंग रंग के कई प्रकार के दुर्घटना, कइसे? जवान लागे, बूढ़ा लागे, बालपना लागे, कब मृत्यु होही तेकर कोई ठिकाना नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उमर सबले कम हे हमर मन के। हव, अउ बताए पहिली दिन, हव, 60 साल ह बोनस वाला हे। दूसरा के जीवन ल जियत हन। कइसे? हव, सतयुग में आदमी के उमर कतका रहिसे? 1 लाख बरस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हव, सतयुग में आदमी, हव, इधर खसको एक कन। है? ये खसके ल कहाथे, कथों। हव, एको कनी अउ गरम ही कहाथे। आज तो गर्मी के मारे हालत खराब हे ददा। है नी? सुनइया कोई ठिकाना, बोलइया कोई ठिकाना। वो पंखा काम नइ करत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हव, ये तो मैं इसने गर्म हा शरीर के। प्रेम से बोल दुर्गा। ठंडा घरी कतको ठंडा करे हे, सब स्वेटर कंबल ओढ़े रही त मोला गरमात रथे। हव, मैं ठंडा घरी पंखा लगवात, तब कथा बोल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, हाँ। जय, जय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे सुंदर। पिनाक त्रिशूल ल कथे, "जा रे, ओकर प्राण ल हर के लान।" ये उड़े लग गे, उड़त उड़त भगवान ल आराधना करत हे, "प्रभु, रघुनाथ मैं अनाथ हूँ, तार ले मोला, दीन बंधु दीनानाथ, सब कथे तोला, मालिक कृपा कर देते।" कइसे? जीवन में हमरो पीछे काल ह दौड़त हे। कब, कब का होही तेकर कोई ठिकाना नहीं। बीमारी के रूप में, दुर्घटना के रूप में, कइसे? अभी कम बड़ संकट आ रहिस गा, वो कोरोना ह। नानमुने कोरोना ह। त गा, अब मइनसे बर आ रहिस, यहू सोचव। मइनसे बर भगवान महाकाल समझाए, "देखव रे, जियत हो ना कलयुग के, कम से कम, है नी, भगवान के नाम लेते रहो।" उही काल ले अउ ज्यादा शंकर जी के पूजा शुरू होय। कोरोना काल ले, हाँ, महाकाल के पूजा। ता, नाम नइ गाबे त सोच ले रहा। कोरोना डहर रेंगहूँ कहीं, है नी? कई झन, हाँ। अब मइनसे बर आहे, यहू सोचव, क्वारंटाइन में राखे रहे हमर गाँव में, स्कूल में, झिल्ली में देगा भात ला। है नी? झिल्ली में काला पूरा खाबे, कोंटा कोंटा बाँच जाय, तेला फेंके, अउ फेंके तेला कुकुर देखत रहा। है नी? कुकुर दौड़े, मैं कहा, "हे भगवान, एमन मरही त मरही, ए काला खात होही, एक ठन कुकुर नइ मरिस।" कोरोना में, कोरोना, 100 झन ला कोरोना होय हे, सबो जूठा ल खा के वो कुकुर हा, वो हा डामर रोड में सूत दिस। आ ट्रक चलत चलत चपक तोर हिम्मत हे ते कहे। है? न ओला मास्क के जरूरत हे, है नी? न ओला वैक्सीन के जरूरत हे। कुकुर ला लगे वैक्सीन के डोज लगे। अब मइनसे मन ला, वो तो बेधई मारे ठिकाना जम गे। है, मोर एक डोज अउ बाँचे हे बहिनी, कथे, "हव, बेधवा।" मौत ह, देख कइसे आथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। कई झन डर में मर, कई झन तिरस्कार में मर, बीमारी में बहुत कम मरे। है? बाप बेटा हवे, महतारी हे, महतारी कोरोना होगे त बेटा पानी नइ दिस गा। ये दो, दवाई लुका ले खा ले, झन छू रे बोले। मरे के जुवान तो पानी दिही कहिके बेटा पैदा करे का? वो तिरस्कार में मर गे हे भगवान। मोला एक गिलास पानी नइ दे बेटा, त अउ का जीत रहूं कहीं। कई झन तिरस्कार में, बीमारी में बहुत कम मरी, तिरस्कार में ज्यादा मर गे, अउ कई झन मन हॉस्पिटल में भर्ती करिन नी, परिवार के, है नी? हाँ, दुराम मर गे ओमन। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। सब बेटी बेटा ओकर सेवा नइ करी, त डॉक्टर के ठेका नइ हो, सेवा नइ करे। वो तो अपने डर के मारे तो मरत हे बेचारा। कइसे? काला वो चेकअप करही, काला दवाई दिही, काला छीही। ये, कइसे? अउ जेमन घर में रहिन ना, देखे जाही, मरबो त मरबो। अइसे कही ते मन बाँच गे। हाँ? हमर घर खुदे रहिन हे क्वारंटाइन में। हमन बताबे नइ करे। अब कोई लइका नइ रोके, चलो, बइठो। नवरात्रि के समय रहिस हे। अउ जोत जलथे हमर घर, एक घर जंवारा बोय रहिन। हमर घर, घरे घर के कलाकार मन सब भजन सेवा करके हमन निपट जान। अउ ओकर घर कोई नइ जाय गा, क्वारंटाइन रहिस त। है नी? जंवारा नइ जागिस हमर गाँव। जंवारा नइ जागिस, कइसे करबो? पंचमी मनाइन। हाँ, अइन हमर घर तब महाराज, हमर घर तो सेवच करइया नइ जाय, वो जंवारा नइ बाढ़े। मैं कहेंव, मैं आहूँ कहेंव। अतकी बबा लइका ल हमर घर के सब ल धर के गेंव मैं, चल, चल। ओ सैनिटाइजर, मत छू। इहाँ बड़े सैनिटाइजर ल धर के आए न मन। मारना होही त मारही, अउ जियाना होही त जियाही। कइसे? अतकी बबा लइका ल धर के मैं गेंव, जे अइसे ताली बजाय नइ जाने तेला। हव, हमन, हे नी, घरे घर के गेन, वो सेवा करेन, तब वो जंवारा हा जागिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कृपा भगवान का, ओकरे कृपा हे, आज जगह जगह जात हे, माता के दया हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त भाई, प्राण ला सौंप के काम करबे, तब तो भगवान विश्वास करही। कइसे? अब प्राण के मोह करत हे, ते आदमी कोनो बेड़ा पार थोरे होही। हाँ, राखे राम के लेगे कोन, अउ लेगे राम के राखे काम। कर्म ला बना के रखव, अउ कर्म अच्छा रथे, त भगवान ओकरे साथ देथे। सतयुग में आदमी के उमर 1 लाख बरस, 1 लाख साल जिए। भगवान कथे जादा नइ जियान भइया, कइसे? वो तो हाड़ा के लगत ले तपस्या करथे यार। त त्रेता लग गे, त्रेता लग गे त 1 लाख में एक सुन कम कर दीन, 10,000 बरस हो गे। राम के राज में आदमी के उमर ह 10,000 बरस। वहू म ला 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 आ गे। रावण ह, भगवान कथे जादा नइ जियान, कइसे? वो त ला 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 कथे भइया। तब द्वापर लग गे, अउ द्वापर लग गे त 10,000 उमर रहिस ना, तेमे एक सुन कम कर दीन, 1000 उमर। कृष्ण के समय में आदमी के उमर ह 1000 बरस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वहू महाभारत हो गे, भाई भाई मर्डर कर दी, लहू के नदिया बोहा गे। भगवान कथे जादा नइ जियान, कइसे? वो तो मर्डर करत। कलयुग आ गे, अउ कलयुग आइस त 1000 में एक सुन कम कर दी, 100 बरस। कइसे? अभी हमन जियत हन, तेमे आदमी के उमर 100 बरस हे। अउ यहू तपनी तपसइन करबो नी, त एको ठन जुग अउ निकालही भगवान। हमर करवार साफ करे हे तब जानत। कइसे? 100 साल में एक सुन कम कर दे, 10 साल। ले देख, पांचवीं पास हो, अउ मर। 10 साल में अउ का करबे ते? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो जीवन में रौती भर जीना हे तो भगवान के नाम गाते रहो। हाँ, अमर हो गे वो जीव हा, भोलहंडम जीव पर के मिट्ठू के उड़ात हे। एकरे सेती शिव जी के नाम अमरनाथ हो गे। प्रेम से बोल अमरनाथ भगवान की जय। पिनाक त्रिशूल ला भेज दी, अब ये मिट्ठू उड़ात उड़ात चले जात हे कहाँ? हे नी, मोर प्राण ला बचा ले प्रभु। रघुनाथ मैं अनाथ हूँ, तार ले मोला। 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 दीन बंधु दीनानाथ सब कथे तोला। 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 रघुनाथ मैं अनाथ हूँ, तार ले मोला। रघुनाथ मैं अनाथ हूँ, तार ले मोला। प्रेम से बोल भोले भगवान की जय। मिट्ठू उड़ात उड़ात जात हे, कोनो खोंधरा म जाहूं ते आग लग जही, कोनो डोंगरी म जाहूं ते पिनाक त्रिशूल ध्वस्त कर दिही। कइसे करंव? त उड़ात उड़ात कहाँ पहुंचे लग गे? व्यास नारायण के आश्रम। त व्यास नारायण कोन हे? विष्णु जी के अवतार हे। ओकर पत्नी के नाम अरनी, ये लक्ष्मी के अवतार हे। त व्यास नारायण नहा खोर के माला जाप करत हे। अइसने माला हमर गुरु जी दे हे, बेटा राम राम जपबे कहे। राम राम जपबे त तरबे, चैतू मंगलू कबे त मरबे, दूसरा के नाम थोरे जपबे, भगवान के नाम। व्यास नारायण माला जाप करत हे, अउ अरनी मैया गंगा में स्नान करत रहा। हव, त माता मन अब्बड़ जुआर ले नहाथव। कइसे? हमन हरन जल्दी, छोकरा मन कौआ सन बूड़ अउ रेंगते रे। अउ दाई मन आधा घंटा के 2 घंटा लगा, काबर? अइसे एड़ी रगड़। सी, सी कर। त सिसरी में का फायदा हे वो? कइसे? एड़ी रगड़थे, सी, सी कही। हे नी? हव, त तो लइका मन नी नहाय तुंहर मन करा। आ ना रे, नहाहूं कथे, नी नहान, पिराथे ते। त काकर सन नहाबे, हम पापा सन नहाएंगे कहे। ओकर पापा नी लगड़े ददा, चभरंग ले बोरही, चल टूरा पहिर कही। ओ गोबर चट के रहिथे नी धोवा। ददा मन नहाथे ते, अउ माता मन अइसे धरही हाथ ला। सी, सी कथे, छोड़ ना हो, छोड़ कही। अउ कहीं छोड़ पारे, ते साबुन लगे लगे भागथे लइका मन। पहिली देखे ल मिले, बोरिंग में, कुआं में, तालाब में, अब तो घरो घर नहानी खोली बन गे। हे नी? कपाट बेड़ी देख के दुचर दुचरी के नहाथे लइका। वो कहाँ भागही, कपाट लगे हे ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हव, अउ सिसरी बजाथो तुमन, सी, सी कथो। त सिसरी में का फायदा हे वो? कहीं फायदा हे का? सिसरी बजाथों तेमे कहीं फायदा नहीं है, थूक भर छटकथे, अउ का फायदा है? आज ले काम करते रहो, नाम जपते रहो। सुत उठ के का धरथो? बहरी। अंगना दुआर बहारे लागही नहीं, अउ बहारथो त भजन करत करत बहारे करो। श्री राम जय राम, खरार खरार बहार। है नहीं? वो कचरा, हाँ, छूटे रहिथे सकला। उहाँ ल धर डारे कोतनी। हाँ, चूल्हा चुकी लिपबे तब तो चाहा बनाबे। धुर रख यहाँ बना दे। लिपे लागही ना, अउ लिपथो त भजन करत करत लिपे। सीताराम बोल रे, कबे तो खूंट ह सो जाए। अइसे कोर बनाथे तेला खूंट कथे। अउ ददरिया गाबे कोचोर मोचोर हो जाए। त कई झन ददरिया गाय भजन, काबर? बोजे रथे मंजन। ये दुख के बात है, राम राम के जुआन मंजन बोजे। चाहा बन गे वो, बोजे ते काला गोठिया। चाहा बन गया, अइसे हो गे। अब बोजे बोजे उठ के थूके ल नहीं जा, वो लिपत हे तेकर थूक दिही अउ सरेर। अब वो जूठा कोतनी में चूल्हा चुकी देवता घर, वो देवता पल्ला भाग रही ददा। पच पच ले थूक के लिपे ते में देवता रही वो। गाय के गोबर में अंगना द्वार पवित्र होत। तब सुरहीन गैया के गोबर मंगाई। सबो ल ताली बजाना है, जे नी बजाही देवता चघही। वो बोरहा मत रख। मोला नी लागे नवरात्रि फवरात्रि। वो सब देवता ल थामन इहाँ बला के बइठारे। अभी 5 दिन बर बंधा हे बिचारा मन। है इहाँ ड्यूटी देत, है नी? हाथ ऊपर सब, जे नी बजाही नी देवता चघही। हाँ, मोर कर नी लागे। बलाओं का ठकुराइन दाई ला। इहाँ घरो घर तो ठकुराइन बइठे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोर से हारेंव दाई दुर्गा माता। तोर से, हाथ ऊपर जोरदार, सब ला ताली बजाना है। ओकर नाम ठकुराइन हे, तहूँ मन ला ठकुराइन बना देव। हाँ, कोनो गरीब मत रहे ददा, है नी? कृपा हो जाए ओकर। तोर से हारेंव दाई दुर्गा माता। तोर से हारेंव दाई दुर्गा वो मालनिया वो भवानी। हारेंव दाई दुर्गा वो मालनिया। तोर से हारेंव दाई दुर्गा वो मालनिया वो भवानी। हारेंव दाई दुर्गा वो मालनिया। तोर से हारेंव दाई दुर्गा मालनिया। तोर से हारेंव दाई दुर्गा मालनिया। सतयुग में मैं सती कहाए, शिव शंकर की नारी। सतयुग में मैं सती कहाए, शिव शंकर की नारी। सतयुग में मैं सती कहाए, शिव शंकर की नारी। सतयुग में मैं सती कहाए, शिव शंकर की नारी। भस्मासुर ला भस्म कर डारे, फिर जगदाते नारी। तोर से हारेंव दाई दुर्गा मालनिया। तोर से हारेंव दाई दुर्गा मालनिया। तोर से हारेंव दाई दुर्गा वो मालनिया वो भवानी। हारेंव दाई दुर्गा वो मालनिया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तो हमर बीच में अतिथि महोदय मन के आगमन हो हे, तो दो शब्द। हाँ, हाँ, जी, जी, जी। हाँ, ले बोल। हेलो, हेलो, जो गेट के पास खड़े हैं उनसे करबद्ध निवेदन है, कृपा करके लल्लू यादव का जो चौरा है उसमें बैठ जाए। आप सब बारंबार अनुरोध है, यह कार्यक्रम आपका है, शांति व्यवस्था बनाकर आप सबसे बारंबार निवेदन है, बाड़ा के चौरा में बैठ जाएं। एवं यहाँ जो बैठे हैं भैया लोग, उनसे भी करबद्ध निवेदन है कि बाड़ा में जाएं, क्योंकि बाहर महिलाएं लोग को आने जाने के लिए रास्ता भी नहीं है। बाहर से अतिथि आए हैं, उसको ग्राम के समस्त ग्रामवासी, श्रोतागण, कार्यकर्ता से मेरा करबद्ध निवेदन है, बाहर के अतिथियों को विशेष सहयोग प्रदान करें बैठाने उठाने में। आप सबसे यही बारंबार विनती है, कृपया करके जो गेट के पास खड़े हैं उनसे मैं पुनः बारंबार अनुरोध करता हूँ, कृपया करके पीछे जगह उसमें बैठ जाएं और जगह छोड़ दें आने जाने के लिए। धन्यवाद गुरुदेव। हाँ, भगिया बाई साहू ओखर से जनपद सदस्य के दादी, हाँ, के ओर से द्रव्य दान अर्पण, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान के चरण में बलराम साहू, फूलमती साहू, पूर्वी साहू, आयुष, भगेला राम साहू सह परिवार के तरफ से 5 रुपया अर्पण हुए। बोल उनकी जीवन भक्ति की जय, सीताराम भगवान की जय। ग्राम मछा से किरत राम, नेमिन बाई, लक्ष्मी प्रसाद नाती के तरफ से 50 रुपये अर्पण हुए। बोल उनकी जीवन भक्ति की जय। ग्राम मछा से संत कुमार पटेल, अगज बाई, नीमा बाई, टिकेश्वर, शिवराज के तरफ से 100 रुपया अर्पण हुए। बोल उनकी जीवन भक्ति की जय। श्री राम प्रकाश ओड़िया, रजक बिलासपुर, 500 रुपये अर्पण किए हैं। बोल उनकी जीवन भक्ति की जय, उनके कुटुंब परिवार की जय। स्वर्गीय मानकी बाई साहू के स्मृति में सुपुत्र शिव कुमार साहू के पूरे परिवार के तरफ से 501 रुपये अर्पण हुए। बोल उनकी जीवन भक्ति की जय, उनके कुटुंब परिवार की जय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, हाँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहिली मैं बंदव गोड़ हाथ के लमैया ला, दूसरा मैं बंदव खंभा के ओधैया ला, तीसरा मैं बंदव आँखी के मुंदैया ला, अउ चौथा मैं बंदव मुंह के फरैया ला। हाँ, तो गोड़ हाथ लमाए ते मन सकेल ले। हाँ, काबर देख के आथे तब बतात हंव मैं। है नी? तीन झन के जगह ल मत घेराव दाई हो। काबर छोटे जगह हे। हाँ, एक कनी अब डोकरी ढाकरी ते मन लमा सकथे, बने हे ते मन दंदन ले लमा। त उसन नी। हाँ, जगह ला अभाव हे जगह के, थोड़ा से। हाँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये त्रिशूल कुदात हे, अरनी मैया स्नान करत रहे गंगा में। तग, हे गंगा मैया मोला लहरा ले दे राम। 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 लहरा ले ले सहारा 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 ले दे राम। हे गंगा मैया मोला लहरा ले दे राम। हे गंगा मैया मोला लहरा ले दे राम। अरनी मैया स्नान करिस, अउ स्नान करके सूर्य ल अर्घ देत रहा। ओम सूर्य देवताय नमः। भाई, गुरु बनाबो तब अर्घ देथन, मंत्र देथे गुरु। ओम कबे, ओम कबे त मुंह पोंडा हो जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब ये मिट्ठू उही डहर ले उड़ात आत रहेगा, है नी? कोनो खोर्रा म जाहूं त आग लग जाही, कोनो डोंगरी म जाहूं त मोला ध्वस्त कर दिही, कइसे करांव? त ओम कहत रहय नी, त ओकरे मुंह ल देख डारिस हे मिट्ठू। ए मिट्ठू कथे, एकरे मुंह म खुसर जांव का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देख, मिट्ठू हे, अउ वो ओम कहत हे, त भाई मुंह कतका उली, लेकिन ये सोचत हे। अमर कथा सुने हे ना, जो इच्छा करिहैं मन माही, हरि प्रसाद कछु दुर्लभ नाही। हनुमान जी महाराज जब लंका गिस ना, त छोटे बन के मच्छर बरोबर, मसक समान रूप कपि धरई। त छोटे बने बर मंतर नी पढ़े हो। कइसे? अपने आप में सिद्ध हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक बात अउ बता देथंव आप मन ला, हे नी? हर घर में अउ हर नारी हो या पुरुष हो, हाँ, हिंदू धर्म धारण करें तो हर आदमी हनुमान चालीसा याद होना चाहिए। चाहे, हाँ, भले दूसरा चीज मत हो, लेकिन हनुमान चालीसा याद रखा। ओमे शिव जी, साक्षात शिव जी कहि दे, हे नी? जो यह पढ़े हनुमान चालीसा, होय सिद्धि साखी गौरीसा। शंकर जी कहाथे, मैं गारंटी देत हों रे, ते सिद्ध हो जाबे कहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। शंकर जी कहाथे, तोला अंतर तंतर मंतर पढ़े के जरूरत नहीं। कइसे? जो यह पढ़े हनुमान चालीसा, होय सिद्धि साखी गौरीसा। मैं गवाही दूं ते सिद्ध हस तेकर। अइसे के शिव जी कहाथे, तो कम से कम हनुमान चालीसा याद कराओ। एक बात अउ हे। काय? हाँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक बात अउ, हनुमान जी के माता मन ला पूजा नइ करे कहि देथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लेकिन ओकरो पूजा के विधान हे। हाँ, हनुमान जी कहाथे, मोला पुत्र मान के पूजा करा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, जइसे सीता जी ल मैं महतारी समझथंव, तइसने आपो मन मोर माता हो। अउ पुत्र कर आय बर माता ल का परदा हे, ये भाव हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। भाई, अशुद्धि होबे त थोरे जाबे, हे नी? बिना स्नान ध्यान करे थोरे जाबे। पवित्रता होना चाहिए, अउ पवित्रता होही तहन सबो देवता के पूजा करे के। कोई देवी देवता के मनाही नहीं। आजकल हमन सब ल भटकात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हर साल राखी तिहार बर कोई न कोई कमेंट आथे, अतना समय में राखी मत बांधो, बांधहू त ओकर भाई मर जाही, तोरे सब मर जाय। अतका साल ले बांधत हन त हमर भाई मन जियत हे, तोरे कहे ले मर जाही। कोन का करथे ते समझ नइ आय भाई। हमर हिंदूच मन बर तपनी तपत, अउ दूसरा मन के कोई हे नहीं। हमन तो सबो के सम्मान करथन, चाहे वो ईसाई हो, क्रिसमस डे वहू ल मानथन, हे नहीं? हाँ, भले हमर हिंदू वर्ष, भारत वर्ष हिंदू के राज हे, लेकिन त्योहार ल उंकर ल मानथन हमन। हमर मन के त्योहार में छुट्टी नइ राखे। ये सरकार के आँखी कहीं आय ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। फुल सोचना चाहिए ना भाई। कइसे? हव, कानून चलत हे, त मुसलमान मन के शब्द म चलथे। कोई प्रकार के अइसे होही बाबत, इसके लिए बाबत, वो सब उर्दू शब्द हे। अउ उर्दू शब्द से हमर कानून चलत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? अउ हमर भारतवर्ष में पढ़े लिखे आदमी नइ होही गा, ओला बदल नइ सकती। त नियम जो बने हे ना, उही के हिसाब से चलत हे। अउ जतका आरक्षण वो मन ला हे, ततका आरक्षण तो हिंदू मन ला नइ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हव, तीन शादी करो, वह 17 झन नामदार कथे। अउ हमर बर एक झन बिहाव करे, दूसरा घांव नहीं, तोर फोकला छांट दिही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे कइसे नियम हे भाई, मानव सबो हर अंका। वो हिंदू हो त मुस्लिम हो, केवल हमी मन ला सिखाय जाथे कि हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई आपस में भाई भाई, अउ वो मन सोचव न भाई, मैं कोनो काकरो, हे नहीं, अवहेलना नहीं करत हंव, लेकिन अभी चलत हे, बांग्लादेश ला देखाव, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भोजपुरी ला देखाव, एमे का भाईचारा होही तेला बताव, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हम सबके सम्मान करथन, मैं पहिली बताएंव ना, हे नहीं? हव, वो दतार में घलोक जाथंव मैं। हव, हव, अउ वो हाजिर पूछ देथंव। हव, ये बिस्मिल्लाह कथे ते काय तेला बता कहे। जब हमन समानता रखत हन, त तोरो में होना चाहिए समानता। अउ दोनों हाथ में ताली बाजथे दादा। अब तिही हा, हव, भाई पीठ में छुरा भोंकबे, तब कतक दिन ले सही आदमी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, कर्म ल करबे ना, तेकर फल ल भगवान देथे। चाहे कतको बड़ महात्मा हो जा, चाहे कतको बड़ सिद्ध पुरुष हो जा, हे नहीं? हव, ठांय ठांय गोली मार दिस त बनिस। भले पइसा में सबके, पइसा में ओकरे महात्मा के नाम हे, लेकिन भाई विभाजन तो ते कर दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये सब बात हे। कई ठन चीज ला कर्म बिगड़ जथे नहीं, तब काल के रूप में महाकाल खड़े हो जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये सब बात हे। हाँ, हाँ। अपन जीवन में सजग बनव, एकर से सीख लव। काकरो हमन अनहित नहीं करबो, त हमर अनहित कोन करे? ओमे भगवान सहारा करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मोर भारत भुइयां धरम धाम हे, मोर भारत भुइयां धरम धाम हे, इहाँ राम हे, सीता गुरु गोविंद नाम हे। मोर भारत भुइयां धरम धाम हे, मोर भारत भुइयां धरम धाम हे, इहाँ राम हे, रहीम हे, सीता गुरु गोविंद नाम हे। इहाँ राम हे, रहीम हे, सीता गुरु गोविंद नाम हे। इहाँ राम हे, रहीम हे, सीता गुरु गोविंद नाम हे। सुंदर। अरनी मैया ओम कहत रहा, अर्थ देथे, ओकरे मुंह प्रवेश कर लिस, अतका छोटे बन गे ओहा। वो सिद्ध हे ना, हमर आत्मा हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गर्भ म प्रवेश कर लिस, अउ गर्भ म जाके बइठ गे दादा, ये पिनाक त्रिशूल आके खड़े हो गे। हाँ, पिनाक त्रिशूल ल कथे, मिट्ठू ले मिस्टर, ओतका जुवार ले कुदात रहे त्रिशूल। ये पिनाक त्रिशूल कथे, अरे, ये माता गर्भ म चल दे। कइसे? वो मिट्ठू ल मारे बर आर्डर दे हे, वो दूसरा ल थोरे मर्डर कर दिही। मिट्ठू ल ये पिनाक त्रिशूल कहे लगे, कब नी निकलबे? गरम पानी पीही त निकलबे नी। कइसे? भोजन पाही तब निकलबे। तई मिट्ठू कथे, ते कहात होबे, पिकरी खाय जाही कहिके। इहाँ दार भात मिलही बाबू, काला जाहूँ मैं। तब भगवान प्रार्थना करे लग गे, ओ मिट्ठू हा, माता गर्भ में, रघुनाथ मैं अनाथ हूँ, तार ले मोला। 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 दीनबंधु दीनानाथ, सब कथे तोला। दीनबंधु दीनानाथ, सब कथे तोला। रघुनाथ मैं अनाथ हूँ, तार ले मोला। रघुनाथ मैं अनाथ हूँ, तार ले मोला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरनी गर्भ म प्रवेश कर लिस, अरनी अर्थ दे के जइसे आँख खोलिस ना, तब कहे लगे, "रे, शिव जी के दरबार से कइसे आए हो महाराज?" कथे, "का बतावँव माँ, कइसे? अइसे, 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 अउ अइसे, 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 अइसे। तोर पेट में मिट्ठू खुसरे हे वो।" अरनी कथे, "टार दई, मिट्ठू कइसे खुसरही? हमर पेट में खुसरही त नी जानबो।" अइसे कहिस गा, भगवान के लीला ल का जानबे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जेकर पेट में खुसरी ते नी जानी दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जेला जनमाथे तिही जानथे। ये भगवान की लीला हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब खुसरे हे दई पेट में, अउ उही मारे बर शिव जी भेजे। टार गा, नी खुसरे, अउ खुसरे होही त निकलही की। अउ रेंगत हे अरनी मैया, ते पाछू पाछू जात हे। काबर? ये तो मर्डर करके आबे कहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। व्यास नारायण बइठे रहय, माला जाप करत हे, पति प्रणाम करे लग गे। कइसे? माता मन के धर्म हे, अपन ले बड़े प्रणाम करो। अउ माता मन बने पाँव परथे। हव, दाई माई मन ह मर्यादा से पाँव परही, बिल्कुल अइसे मुड़ ल ढाँकही, अइसे, अउ मुड़ ल ढाँकही, अउ अछरा ल धर के पाँव परथे। ये अछरा म आशीर्वाद आथे। पाँव परत हो, त अछरा ल धर के पाँव परव। हे नी? वो अछरा म आशीर्वाद हे। प्रसाद झलक झोंकत हो भगवान के, तो अछरा म झोंको। आप मन भाई, हमर कहाँ का अछरा फछरा? हमन हरन सोझे अइसे। अउ पाँव परई ल हमीच मन बिगाड़े हन छोकरा मन। काबर? पहिर रथे ट्राउजर, जींस, अइसे रेंगथे, अइसे। वो तो कड़ा हे, हे नी? अउ निहिरे नी, वो तो कड़ा होथे गा, त जेकर ल पहिरथे तेकर ल अइसे कर देथे। हे नी? जेकर ल पहिरथे तेकर ल अइसे। हाँ, अइसा नहीं। चरण कमल ल स्पर्श करव, चरण कमल ल मस्तक में लेगबे, तब आशीर्वाद फलित होथे रे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रणाम करिस नहीं त व्यास नारायण कथे, "खुश रहो।" हाँ। देखिस त पिनाक त्रिशूल कथे, "अरे, शिव जी के दरबार से आप कइसे आए हो महाराज?" तब कहे लगे, "माता जी गर्भ में मिट्ठू प्रवेश कर ले।" हाँ, वो कथे, "टार दई, नी जानन। अउ खुसरे होही त निकलबे करही। अब आ गे महाराज, तब इच्छा होही त जही, हे नी? अब भोजन के समय हे, आज भोजन पालव।" कथे, "दे, ये पिंजरा के 10 दरवाजा।" कइसे? हव, ले तुमन पाव किस। अब भोजन पात हे, समय बीते लग गे। एक दिन, दू दिन, तीन दिन ल कोन कहय, महीना दिन बीत गे। अब महीना दिन रहिस ना, तब मिट्ठू तन ल त्याग दिस। अउ अरनी मैया के पेट में का बनत हे? मनुष्य योनि धारण करत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरनी मैया गर्भवती हो गे। अब गर्भवती होइस त गर्भ बढ़े लग गे। 1 महीना, 2 महीना। अब गर्भवती रथे ते माता मन अति सुंदरी दिखथे। दो समय वरदान हे माता मन ला। एक शादी होही ते समय, अउ एक समय गर्भवती होही ते समय। चाहे गरीब घर के लड़की लड़का हो, वो दुल्ही दूल्हा बने हे, त ओकर ले सुंदर नहीं दिख सकत हे। हाँ? भगवान के वरदान हे। गरीब घर के लड़की लड़का होही अउ दुल्ही दूल्हा बने हे, त ओकर ले सुंदर ते दिखेच नहीं सकस गा। कतको गहना पहिर। हाँ? ढेड़हिन सुवासिन मन ला देखबे ना, टिंग, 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 टिंग करत रथे। लेकिन ओ मन ला कोनो नहीं पूछे, "पूछ ना, ओला देखबो कहत हन ते।" वो बने पहिरे त ओला नहीं देखतिस गा। त नहीं, केवल दुल्ही दूल्हा ल देखही, भगवान के वरदान। दूसरा वरदान, गर्भवती रथे माता मन, हे नी? हाँ, तेला वरदान हे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चंद्र बदनी गजगामिनी, मधुर भाषिणी अति प्यारी, सहज सुशील, अइसे अरनी महतारी। गर्भवती हे, ते माता मन अति सुंदरी दिखथे। हाँ, अब गर्भवती हो, हाँ, ते मन झंझट फटफट मत करे करो। गर्भवती हे, ते भगवान के कथा श्रवण करो, भगवान के बाल रूप के दर्शन कर, राम के, कृष्ण के, तो लइका उसने बनही। राधा जी, सीता जी के, तो कन्या होही, उसने सुंदर होही। हव, त आजकल कहाँ पाबे? गर्भवती रथे ते कथा वथा नहीं सुने, वो टीवी मोड़ा दे रथे। आ बच्चा, हाँ, बेगुला, तोरो टूरा ढिसही उसन। लइका बचपन ले बिगड़थे, तेकर कारण का? जइसे जइसे दई बाप, तइसे तइसे लइका, अउ जइसे जइसे घर दुवार, तइसे तइसे खइरपा। दई ददा म ठिकाना नहीं हे, त लइका ठिकाना रही गा? कइसे? एक झन उसने माता रहय वो, माता, अउ समूह म जुड़े रहय, समूह, मुड़ी ला डोलाव। अउ जुड़ जान बहिनी, 2 लाख निकलथे ते, हव, जुड़ जा, तोर ददा छूटही ओला। ये जब ले समूह निकले हे नी, हमर ददा मन ला सजा हो गे हे गा। हव, लेन वो चाय बना, मीटिंग हे ते ह, मैं अध्यक्ष हंव ते ह। अब ते चाय ल बना पी अउ मार घर में रहे, वो मीटिंग जे। ये जब ले समूह निकले हे नी, बनिहान नी मिले, चल न बहिनी, आजेच भरे रोपा लगा, मैं नी जांव बहिनी, मैं सचिव बने, वो पइसा निकाले जात हे। वो अनार के आल नी जाने, कइसे मेकअप करही, ते शिक्षा कर्मी के मैडम फेल। हमर गांव का भाई, तुमन ला नी कहंव दाई हो, तुमन तो पढ़े लिखे होगा। वो अनार के आल नी जाने, कइसे मेकअप करथे, ते शिक्षा कर्मी के मैडम फेल। ले बेडराल भर दे बहिनी, मैं नी जानंव बहिनी, चपरासी भरवात हों ते। कइसे? अउ ओकर मेकअप ला देखही नी तो कैशियर ह लजा जाय। त गा, अतका मेकअप। हाँ, उसने एक झन माता रहय, ओकर नानचन लइका। अउ हफ्ता मीटिंग बइठिन गा, हफ्ता पइसा जमा करे बर। अब जइसे बइठिन, दुए झन के जमा करिस हे, हे नी? तहन कहे लगे वो लइका, हाँ, मम्मी, कथे, काय? इक्की, अइसे किहिस गा, नानचन लइका नी होथे वो, पेंट वेंट ला हेरे जानही त तो। मम्मी, कथे, काय? इक्की, हाँ, ले चल बेटा, कहिके लेगिस गा। इक्की करवाइस, दुए झन के जमा करिस, ओ टूरा फेर किहिस गा। मम्मी, कथे, काय? इक्की, एके घांव नी करते तो कहा घेरी बेरी, चल, चल, अइसे कहि फेर लेगिस गा। फेर इक्की करवाइस, फेर नानिस। दुए झन के जमा करिस, ओ टूरा फेर उठ गे। मम्मी, कथे, काय? इक्की, एके घांव नी करते घेरी बेरी हे कथा। समूह वाली मन घुसिया गे। ये का नाने होही अपन लइका ला? घेरी बेरी इक्की इक्की कथे तेला किहिस। हमर मीटिंग बिगड़ जात हे। अउ उसने किहिस त कनौट नी लागिस वो। अपन के लइका कइसनो रहा, दूसरा बोलथे त अच्छा नी लागे। घर में आइस त ओकर महतारी कथे, बेटा, कथे, काय मम्मी? इक्की लागी, इक्की जाहूं कहि झन कबे रे। त का कहूं मम्मी? गाना गाहूं कहि कबे। तहन मैं जानदार हूं कहा। गाना गाहूं कहि कबे बेटा। वो लइका सीख गे। बिहान दिन फेर मीटिंग गिन। हफ्ता पइसा जमा करत हे। दुए झन के लिखिस हे तहन लइका खड़े हो गे। मम्मी, कथे, काय? गाना गाबो, अइसे किहिस गा। अब गाना गाबो किहिस तहन, ले चल बेटा, कहिके लेगिस। समूह वाली मन कथे, ई का नी गातिस हे, हमू मन सुनतेन। वो का गाना हे, ते थोरे जानत हस। वो तो कोड वर्ड वाला गाना हे। कइसे? लइका के आदत पर गे ददा, इक्की लागे तेला गाना गाबो न कहा। अब तीजा चल दिन, तीजा, मुड़ी ला डोलाव, लुगरा ल कइसे मोटरा के नान। अब तीजा जाबे छोटे लइका घलोक लेगथे। तीजा गिस त ओकर नाना ल देख डारिस लइका। नाना जी कथे, आ भइया, आ, आ, आ। नड्डा बिस्कुट खवइस, लइका खुश। खाय ल पाथे तेती ओधियाथे लइका। रात होइस तहन लइका कथे, नाना, कइसे? मैं तोर संग सुतहूं भई किहिस गा। ओकर नाना कथे, ले भई सुत जा। ओकर दई अलग सुत गे, ए गाना गवइया टूरा ओकर नाना संग सुत गे। आधा रात होइस तहन उठ गे ददा, ओ टूरा ह। डोकरा सुते हे, नींद परे हे, उठ गे टूरा ह। ये नाना, ये नाना, कथे, अरे, काय रे? गाना गाबो, अइसे किहिस गा। आधा रात के। ओकर नाना कथे, ये फिल्मी मिल्मी गाना गाही किहिस होही। हे नी? काय रे? गाना गाबो, आधा रात के गाना गाबे। चल सुत, काली बिहनिया गाबे, त सब झन सुनबो किहिस गा। हे नी, ल चपक के सुता दिस। इक्की लागी ते सुतही जी, नी सकिस गा। फेर उठ के टूरा ह एके कनी। ये नाना, ये नाना, कथे, अरे, काय रे? गाना गाबो, त बिहनिया नी गाबे जी? सब झन अभी सुते परे हे, बिहनिया गाबे, सबो झन सुनबो। अब्बड़ जोर से गवासी लागत हे, अउ काहे लइका? ओला इक्की लागत हे जोर से। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब्बड़ जोर से गवासी लागत हे, चल सुत कि चपक के सुता दिस। कइसे? नी सकिस गा टूरा ह। फेर उठ गे। ये नाना, ये नाना। डोकरा घुसिया गे, कहाँ कहाँ ये अजरहा ल सुता डरे मोर। आँखी मुंदा हे, डोकरा बइठ गे गा। काय? गाना गाबो। इच कर गाबे रे। हव, कहे लइका। जोर से हव नहीं कहे, काबर प्रेशर हे एती। इच कर ले कहे। अभी गाबे रे। हव, इच कर गाबे रे। हव। ले त मोर कान में फुसुर फुसुर गा किहिस गा। वो तो लइका जोर से लागत रहे ददा। ये का हे? ये तो गाना हे। कोन बताइस रे? हमर मम्मी उसने ज्ञान में आगी लग जाए किहिस। कइसे? वो नाना ही सही के दूसरा थोरे सही हे भाई। त लइका ल अइसे, हाँ, शिक्षा दव, तेमे ओकर आचरण बिगड़े मत। कइसे? जइसे जइसे दई बाप, तइसे तइसे लइका, अउ जइसे जइसे घर दुआर, तइसे तइसे खइरपा। लइका कर गलत बोलो मत, न गलत आचरण कराओ मत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गर्भवती होय लग गे माता अरनी, 1 महीना, 2 महीना, 3 महीना, 4 महीना, 5, 6, 7, 7 महीना में सधोरी, हे नी? हाँ, सधोरी खवाय जाथे, चन्न बहिनी, तोरो बेटी हे, सधोरी खवाय नइ जाबे। हे नी? सधोरी खवाय जा, जरूर कथे, जाथे तीमन बोज के आथे, वो नइ खाय, भुंजवा भुंजवा बस्साथे, काला खाही बिचारी। रंग रंग के रांधही गर्भवती मन, रखिया बरी मुनगा चरचरात, ओकर घर वाला जेथे वो झेलथे बिचारा, ओला का टेंशन। अपन खाय ल धरही तब वो कई कोकी आथे, बस्साथे कथे भुंजवा उंजवा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? एको ठन ल खा ले बेटी, कथे मैं नइ खांव माँ, मोला बस्साथे। एको ठन ल खा ले रे, तहन हमन रफा दफा कर डारबो। जे जा रथे तीमन खाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर अरनी मैया के समय बीते लग गे, 7 महीना, 8 महीना, 9 महीना समय बीते लग गे ददा। बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन। अब तो ये तरस मेरे राम, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन। दुर्गा मैया की जय। समय बीते लग गे 11, हे नी? हाँ, समय बीतत हे 7 महीना, 8 महीना, 9 महीना, हाँ, 10 महीना, 10 महीना में आ जाही कहाथे, 11 महीना हो गे। या, 12 महीना बीत गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गर्भवती नहीं हे, गाँव के मन कथे, ये गर्भवती नहीं हे बहिनी, एला केछुआ जार हो हे, तइसे लाग। पलटही तहन मरही, देख, अरनी मैया के मन में दुख हो गे, प्रभु, का दुख ला धरा दे? दुख सुख के तैं मितान कन्हैया, दुख सुख के तैं मितान, दुख सुख के तैं मितान कन्हैया, दुख सुख के तैं मितान। गावत वेद पुराण ह थक गे। गावत वेद पुराण ह थक गे। नइ पाविन कोनो पार कन्हैया, दुख सुख के तैं मितान कन्हैया, दुख सुख के तैं मितान। दुख सुख के तैं मितान कन्हैया, दुख सुख के तैं मितान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 1 साल, 2 साल, 3 साल समय बीतत हे, गर्भ बढ़त हे। हाँ, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 10 महीना, 9 महीना, 10 महीना में पुत्र आ जाथे। कइसे? समय बढ़े लगे ददा, वर्ष बढ़त हे, 11 साल 11 महीना हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 11 साल 11 महीना ले अरनी मैया गर्भवती हे, कोन जनी ओकर प्राण कहाँ रिहिस होही। 9 महीना, 10 महीना म रेंगे बुले नइ सके। अचानक कीर्तन सुने ला, मैं नइ जांव बहिनी, मोला अंधरोटी आथे। कइसे? 9 महीना, 10 महीना वाली मन बइठे नइ सके। 11 साल 11 महीना गर्भवती। हाँ, 11 साल के बालक गर्भ में हे, अरनी मैया, कोन जनी ओकर प्राण कहाँ रहिस ते गा। ये बात व्यास कराए। देखी, तिरछुल तरे नइ हे, वो पिनाक त्रिशूल। कइसे? ये पिनाक त्रिशूल तरत नइ हे, न लइका पैदा आत नइ हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 11 साल 11 महीना बीत गे, तब तो कहे लगे व्यास नारायण, हे भगवान, ये त्रिशूल नइ तरही, त मोर पत्नी मर जाही, कइसे करंव? त ये त्रिशूल के भेजने वाला कर जाहूं कहिके धरिस कमंडल। व्यास नारायण खड़ऊ पहिरिस, माला धरिस अउ चले लगे कैलाश पर्वत भोलेनाथ महाराज करा। तब जय कैलाशी भोले बाबा, जय कैलाशी भोले बाबा, जय कैलाशी भोले बाबा, जय कैलाशी भोले बाबा। हम हैं सरना तिहारी हो, हम हैं सरना तिहारी, तिहारी, हम हैं सरना तिहारी। हम हैं सरना तिहारी हो, हम हैं सरना तिहारी, तिहारी, हम हैं सरना तिहारी। कैलाशी भोले बाबा, कैलाशी भोले बाबा। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। शिव जी बइठे हे, व्यास नारायण पहुंच गे, हर हर महादेव। कथे, आव, आव व्यास नारायण, कइसे आत? का दुख ल धरा दे महाराज? कइसे? 11 साल 11 महीना हो गे, मोर पत्नी गर्भवती हे, वो त्रिशूल तरत नइ हे, न बच्चा पैदा आत नइ हे, कइसे करंव? अरे शिव जी कथे, ले, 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 बला देथंव। तब तो पिनाक त्रिशूल ल बलाए लग गे। पिनाक त्रिशूल आवाज लगा शंकर जी, पिनाक त्रिशूला, पिनाक त्रिशूल, अउ तोरा चले आना, तोरा चले आना। तुरत आकर, तुरत आकर, काम को बनाना, काम को बनाना। तुरत आकर, तुरत आकर, काम को बनाना, काम को बनाना। सांसों की जरूरत हो जैसे, सांसों की जरूरत हो जैसे, जिंदगी के लिए प्रभु का भजन चाहिए। आत्मा के लिए प्रभु का भजन चाहिए, आत्मा के लिए बस एक भजन चाहिए, आत्मा के लिए बस एक भजन चाहिए, आत्मा के लिए। बस एक भजन चाहिए, आत्मा के लिए। बस एक भजन चाहिए, आत्मा के लिए। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सुंदर। व्यास नारायण के सामने पिनाक त्रिशूल पहुंच गे। कथे, हर हर महादेव। काबर बला ले गा? बिना मर्डर करे नइ आय रहितेंव कहा। पिनाक त्रिशूल ल कथे, अरे, तोर असन 50 ठन त्रिशूल जाही ना, त वो जीव कहीं नइ कर सके। काबर? वो अमर हो गे। त काबर भेजे महाराज? त मिट्ठू तन में दुनिया के थोरे उद्धार कर सकही। सबसे बड़े तन मानव तन। कइसे? बड़े भाग मानुष तन पावा, अउ सुर दुर्लभ सब ग्रंथन गावा। त मानव तन पाए हे, दुनिया के उद्धार करही कहिके। एला मानव तन पाए बर मैं लीला रचे रहे हूँ बेटा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कथे, ले ठीक हे। तब व्यास नारायण ले जा, अब पैदा आ जाही, जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। व्यास नारायण पहुंचे लग गे, आके देखे लग गे, 11 साल 11 महीना हो गे। अब कही तब पैदा, भाई, 11 साल 11 महीना के लइका पैदा ही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 12 महीना हो गे पूरा पूरा। अब 12 महीना होइस ना, तब कहे लगे, मोर पत्नी प्राण नी बांचे, कइसे करांव? त देव लोक के डॉक्टर बलाए लग गे, अश्वनी अउ कुमार। सूर्य देवता के बेटा हे। सूर्य देवता के तीन झन पत्नी। हाँ, एक झन पत्नी के नाम संज्ञा, अउ संज्ञा के गर्भ से शनि देवता जनम ले। हे नी? शंकर जी के चेला हे शनि देवता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये शनि देवता ल पद दिस ना, ते शंकर जी दे हे। हाँ, अउ शिव जी के चेला हे शनि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। छाया गर्भ से यमराज अउ यमुना मैया पैदा ले। हाँ, छाया गर्भ से। अब बड़वा नाम की स्त्री से दो पुत्र जनम लिस, एक झन के नाम अश्वनी अउ एक झन के नाम कुमार। एके नाम सही लागथे, लेकिन अलग-अलग हे। एक के नाम अश्वनी, एक के नाम कुमार। ये देवलोक के डॉक्टर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अश्वनी कुमार, अश्वनी कुमार, अतुरा चले आना, अतुरा चले आना। तुरंत आकर, तुरंत आकर, आके शंकर जाना, आके शंकर जाना। तुरंत आकर, तुरंत आकर, आके शंकर जाना, आके शंकर जाना। अश्वनी कुमार प्रकट हो गे। अश्वनी कुमार मन कथे, प्रभु, कार बलाए? कथे, देखो, मोर पत्नी 12 साल हो गे गर्भवती हे, ऑपरेशन कर देते हो। अइसने केस तो कभू नहीं देखे हन महाराज। 9 महीना, 10 महीना में पुत्र आ जाथे, ये तो 12 साल हो गे। कथे, का करन भैया, लीला हे भगवान। तब तो कमंडल ले जल निकाली, छींच दिन ददा, बेहोश हो गे। ऑपरेशन करके 12 साल के लइका ल निकाल दी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। फेर ऑपरेशन कर दे, उही ले ऑपरेशन निकले हे, ओकर बल जानती। सब वेद पुराण में वर्णित। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अभी के डॉक्टर मन ह 9 महीना, 10 महीना के ऑपरेशन कर। अब पहिली डॉक्टर अश्वनी कुमार 12 साल के लइका ल ऑपरेशन करके निकाले। हे नी? हाँ, लइका समाधस्थ हे गा। अउ निकाल दिन तब जइसे आब हवा परिस हे, मृत्यु लोक के आँख खोल के देखी, 12 साल के लइका हे, नेरवा उरवे रहते सट ले तान डारिस। 12 साल के लइका, नार फूले तेला अपन कंधा म डार दिस। अब माता पिता ल प्रणाम करत हे, प्रणाम पिताजी, प्रणाम माताजी। अब मोला आज्ञा दे, मैं तपस्या करे बर जाऊं। तब तो रोए लगे गा, अरे नहीं बेटा, 12-12 साल ले तोला गर्भ म धारण करे रे, दुनिया कम से कम जाने, हाँ, मोर बेटा हे कहिके नामकरण ल करन दे बेटा। त कतको बड़ महान पुरुष बन जा, जे माता पिता के आज्ञा पालन नहीं करही ना, त ओकर दुनिया में यश नहीं होय। हाँ, यश के प्राप्ति नहीं होय ओला, प्रतिष्ठित नहीं बने ओला। सबले बड़े देवी माता हे अउ सबले बड़े देवता पिता। प्रातः काल उठ के रघुनाथा, अउ माता पिता गुरु नावहि माथा। सबले बड़े देवी माता, जे जनम दे हे ते। तत्काल कहाँ पाबे? बाई आथे तहन दई भुला जाथे आदमी। बाई आगे त दई भुला गे। दई कहा त रात दिन खांसत हंव बेटा, एको सूजी त लगा, रात भर में मर जाबे वो। अभी साइकिल पंचर हे, बिहनिया लेगहूं कहे। अउ ओकर बाई ल कहा त चल जी, वहां से आएंगे, पंचपेड़ी से, हाँ चल बैठ, रिंग टूटे त कहीं टूटे। हाँ, दई मर जाए त मर जाए, बाई फरमाइश पूरा हो जाए। अइसनो बेटा देखत हन दुनिया में, दई ददा मन चाहा बर तरसत हे, बेटा बहू मन खोली म खुसर के खपुर रोटी झड़कत। ओतकी जुआर रोथे महतारी बेटा, बुढ़ा काल के सहारा होही केहेंव रे, ते तो मोला चाहा बर तरसा डारत हस। तेकर ले बेटी बेटा के रते कहिके रो दिस ना, त समझ जाओ बेटा बहू जीवन सुंदर नहीं हो सके। अउ उसने बेटा मन वो नवरात्रि में चिकमिकी बांध के वहाँ डोंगरगढ़ जात। चलो बुलावा आया है, माता घाव जा, लंग खटोला में झपाबे मारबे उदा। कइसे? 9 महीना तोला कोख में राखिस, अपन प्राण ल सौंप सोच के तोला पैदा करिस, अपन नी खात तोला खवइस पियइस, बढ़ा बुढ़ा दिस, जहिजात के मालिक बना दिस, तेकर ते नी हो सके, त 9 दिन बर आए वो दुर्गा दाई खोबे, गेट आउट ले उधर जा कथे। ता, है नी, वो पथरा के देवी का बोलही बिचारी? पथरा के देवता हले नहीं डोले वो, हले नहीं डोले। पथरा के देवता हले नहीं डोले वो। ये धीरे धीरे नी बने। ता, ये रटारट दे वाला है। ता, हाले नहीं डोले भैया, हाले नहीं डोले, हाले नहीं डोले भैया, हाले नहीं डोले। वो डोकरा बाबा ल बता दे, वो बैनर में ओधे हे तेला। ताली बजाय ल कहाथे गा। ता, हाले नहीं डोले भैया, हाले नहीं डोले, हाले नहीं डोले भैया, हाले नहीं डोले। धरती ला मोहे गुरु, आकाश ला मोहे हो, आकाश ला मोहे। धरती ला मोहे गुरु, आकाश ला मोहे हो, आकाश ला मोहे। सूरज ला मोहे गुरु, चंदा ला मोहे जी, चंदा ला मोहे। सूरज ला मोहे गुरु, चंदा ला मोहे जी, चंदा ला मोहे। हाले नहीं डोले भैया, हाले नहीं डोले, हाले नहीं डोले भैया, हाले नहीं डोले। दुर्गा मैया की जय। सबले बड़े देवी माता अउ सबले बड़े देवता पिता। तब तो कहे लगे 12 साल के लइका, कथे, "हव पिताजी, आज्ञा पालन करहूं," कहि बइठ गे। संत महात्मा मन ल निमंत्रण दे लग गे। व्यास नारायण शिव जी अउ पार्वती कर पहुंच गे। प्रभु, तोर कृपा से मोर घर पुत्र आ गे, अब आपे के श्रीमुख से ओकर नामकरण होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो शिव जी अउ पार्वती नादिया बइला म बइठ के चले आथे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी देखिस त लइका खड़े होके प्रणाम करे लगे, "प्रणाम प्रभु।" माता पार्वती पाँव परिस ना, त माता पार्वती आशीर्वाद दात, "जा बेटा, दुनिया सुख देबे, जा, सुख, सुख।" त व्यास नारायण शिव जी कहात, "महाराज, इही लइका हरे 12 महीना, साल में जनम लेहे।" शिव जी एकरे नामकरण करना हे। पार्वती कथे, "दुनिया सुख देबे, सुख।" हाँ। त शिव जी कथे, पार्वती आशीर्वाद देथे, दुनिया सुख देबे कहिके, अउ सुख के अंडा से एकर उत्पत्ति होय। मिट्ठू, एला सुख कथे। अउ सुख के अंडा से एकर उत्पत्ति होय हे, अउ अलग नाम का धरहूं? तेकर ले शिव जी कथे, एकर नाम सुखदेव जी होही। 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 दुनिया में धरम कमाही, दुनिया में धरम कमाही, शिव नाम गुण गाही, गुण गाही। जय हो। एकर नाम सुखदेव जी होही, एकर नाम सुखदेव जी होही। एकर नाम सुखदेव जी होही, एकर नाम सुखदेव जी होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी के अवतार सुखदेव महाराज। कइसे? व्यास नारायण उही ज्ञान दिस, 18,000 श्लोक भागवत के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शास्त्र, 18 पुराण, नौ व्याकरण के ज्ञाता हो गे। त वो कोन हे? साधारण जीव थोरे, शंकर के अंश शिव जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकरे नाम सुखदेव हे। एकरे सेती एक गद्दी व्यास नारायण कथन, अउ इहाँ बोलथे ते सुखदेव, वो अजर अमर। हमर में पावर नइ हे कथा बोले के। तब तो पहिली बइठन त व्यास जी पूजा करथे। हे नी? त गा, व्यास के पूजा करबो त ओकर आर्डर होही, तब फेर कथा शुरू करबो। तब सुखदेव महाराज विराजमान होथे अउ कथा बोलथे। ये दुनिया में कोनो भगवती नइ हे, कोनो शिव पुराण बोलइया नइ हे, कोनो भागवत कथा बोलइया नइ हे, न कोनो रामायण कथा बोलइया हे। बोलथे ते कोन बोलथे? उही सुखदेव, जे शिव जी के अवतार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।